तो नोनी अभी सोए हे, देख सकथो, बड़ सुंदर दिखत, बड़ सुघर दिखत हे। फेस में लगत ना? हैं? मोला भैया फेस में लगत। हाँ, ओकरे देखो संगवारी हो, बहुत बहुत बधाई हो भैया आपको। त संगवारी हो, ए हरे नोनी के दादी अउ ए हरे नोनी के नानी, अउ दोनों पहिने हे हरियर के लुगरा, मैचिंग मैचिंग। वो आपकी मर्जी है। ठीक है नहीं, बाद में दिखा दे। अरे वो हमन रुके रहेन अभी थोड़ा देर पहले पेट्रोल भरवाए बर, तुम्हारा एक चीज दिखात हे यार, वो देखो संगवारी, दिखत हे? कोन हा? संगवारी, वैसने कोन कोन देखे हो पेट्रोल पंप ला खुले हुए, कमेंट करके जरूर बताओ। कैसे करत हस मेघा? मैं हा अभी हमन जात हन, आगे एक वीडियो में देखो कहाँ जात हन तेला, त मैं हा अभी बेबी बर सामान खरीदत हूँ। अच्छा, बेबी के ड्रेस मतलब समझ तो गए हुई है नहीं पब्लिक मन? हाँ, पब्लिक मन समझ चुके होही। बहुत समझदार है हमर पब्लिक। स्मार्ट है भाई, बताए के जरूरत नहीं रहा। वो देखो संगवारी हो, अभी पैकिंग चलत है, है ना? ओकर बाद हमन मोर बर ले लेना कहीं कुछ हो। तोर बर ली, ते बेबी थोड़ी हरस। छोटे बेबी हरो ना। ते सियान हो गया ते। डोकरी हो जाही। त डोकरी नहीं हो जाबे का? अत्तेक बार लइका हो गया था। तभे तोर बाल पाक गे हवे। हाँ संगवारी हो, चलो ठीक है यार, ब्लॉग में बने रहा। संगवारी हो, जेकर इंतजार हमन बड़ टाइम ला, मतलब ओमन मोर इंतजार करत रहिस भाई, ते दे फाइनली देख सकथो, है नहीं? त शिवम आहे, अउ मम्मी आहे, अउ तन्नू बहिनी आहे। अनलॉक कर देथों पहली गाड़ी ला। लेट तो बिकट हो गए है, माफी चाहूँ। संगवारी हो दे, मम्मी आ गए है। पाँव परत हूँ। जय गुरु, जय। प्रणाम भैया। खुश रहो। चलो, चलो। बढ़िया लगत नहीं मेघा, माँ सन पहली बार मिल के। हाँ। हाँ, ले अब अउ गोठियाबे मस्त। हाँ, अभी रास्ता भर बात करत जाबो हमन। चलो ठीक है संगवारी हो, निकलथन अब। तो संगवारी हो, अभी भैया के कैमरा ला मैं संभाले हुए हवन, अउ एती हमन हा गाड़ी में बैठ के करत हन सब झन नाश्ता। रजौली के फेमस बड़ा खरीदे हुए है भैया हा। टेस्टी संगवारी हो, देख सकथो, लालच परत हो, देख खा रहे हो। मम्मी ओमे खात हन। हाँ, अउ बाबू भी ओती खात हे मगन होके, अउ ओती भैया मन भी हेबे, खावत हे। अबे, भैया। अबे कुछ नहीं बोल सकत संगवारी हो, मजा आ गया। प्लस गाड़ी भी संभालत हे ना भैया हा, तेकर वजह से। ये लो, तुमन बड़ा ले लो। संगवारी हो, फाइनली हमन हा राजनांदगांव पहुंच चुके हावन और अभी हमन जावत हन हॉस्पिटल। त संगवारी, हमन पहुंच गए हन एदे राजनांदगांव, अउ एती देख सकथो, अभी कुछ कुछ सामान लेना है ना, ओकर बर अभी सामान ले बर जात हन। ठीक है, चलो गाइस, चलते हैं। चलो, गाइस, चलते हैं। चलते हैं गाइस। और तक्ष के लिए भी लेंगे क्या? यस, तक्ष के लिए भी लेना है। हाँ, माँ, वो हमन सब्बो झने पहुंच गए संगवारी हो। ओके, संगवारी हो, 0 साइज ले बर यहू का, देखो। हाँ। शिवम बहिनी ला भी पता नहीं है, पता नहीं है। ओकर लइका ही तब पता चल। बढ़िया नहीं, बढ़िया लगथे कैसे? हाँ। अउ पापा कहते रहते कैसे माँ? हाँ, हमेशा याद करत रहते पापा। हमेशा वो वीडियो देखथे। हाँ। शिवम बहिनी वाला। कपड़ा अच्छा चीज है। देखो संगवारी हो, अभी कपड़ा देखत हन हमन हा, मस्त मस्त। अभी हमन आहन सुमित बाजार में आहन, त एती देखो संगवारी हो। अच्छा, बटन वाला। हाँ, व्लॉग तो चालू छे, बोल ना कहीं। संगवारी हो, मैं हा बेबी बर तो मैं हा खरीद डरे हूँ, और ये दे मोर बेटा एकदम जिद कर दिस, "ले ना मम्मी, ले ना" करके। अच्छा, जिद कर दिस का? हाँ, ए संगवारी, एकदम प्यारा लगत नहीं, एकदम मस्त, है नहीं? अब तक्ष जिद करिस, त महू जिद करत हूँ, मोरो बर साड़ी लेबे, मैं नहीं। तोर बर साड़ी लेही। देखो संगवारी हो, तुमन ला देखात हूँ बच्चा मन के, देख कितना प्यारा प्यारा है। यहू अच्छा है, अउ यहू अच्छा है, है नहीं? अउ कहाँ है? अउ यहू बच्चा अच्छा है संगवारी हो। ए दे, खेलत है। कैसे? ए दे, गिरा देस ना। दादा, दादा, तक्ष ले, तक्ष ले। एकर पैर है ना, ये ठीक है। हाँ, संगवारी हो, देखो अभी पहिरत हे। अउ हो गए आप मन के? बस ये देख। अच्छा, चलत हे। हाँ। बन नहीं आथे एक ठन। हाँ। अउ ले, अउ ले करथे। संगवारी हो, अभी ये दे मेघा देख सकथो, जोक्कड़ बनत हे। जोक्कड़ नहीं बना तो हेयर बेल्ट लेथों। ऐसे का? ले बन भैया, हेयर बेल्ट बना। अब बन ना। अउ मोला खरगोश भी बन, खरगोश। हवे खरगोश? खरगोश नहीं, मोला चाहिए। का चाहिए? देखो संगवारी हो, ये तो तक्ष का है। तो अक्षय बर भी अउ मोर बर भी, मोर बर ये है ना, मस्त मोर सामान है पूरा। तोर सामान कुछ नहीं, सब तक्षक हरे। एक गुड़िया ले दे जी। गुड़िया भी नहीं मिलेगा, सब तक्षक के लिए जाएगा। तक्षक चैरिटी में जाएगा सब। हो गई तुम्हर मन के शॉपिंग जी? हो गए ना? का का ले हो? अच्छा, अभी टॉप सीक्रेट है क्या? हाँ, नहीं, कोई सीक्रेट विक्रेट नहीं है। चलो ठीक है फिर। हाँ। शांत हो गए, कैसे बाबू? हाँ तक। चलो तब चलें। चलो, चलते हैं। चलो तो हमन कहीं खरीदे नहीं हन मेघा, ये आँखी नाचत अभी मेघा के, ना मेघा? त संगवारी मोर पीछे देखा तो नहीं, हॉस्पिटल उंचे हवे, वो अभी हॉस्पिटल सब झन पहुंच गए हन दे। अउ कैसे नहीं निकला था, सोते हैं? है? कैसे नहीं? अच्छा, याद हवे संगवारी, लुका गिस हे, भोरहा हो गिस मोला थोड़ा। त चलो संगवारी, अभी आप मन ला मिलवाथन। है? का करवाथन? अच्छा, सामान पकड़त रहे। चलो ठीक है संगवारी हो, अब सीधा विनोद भैया से आप मन ला मिलवा देथन। हॉस्पिटल में जैसे हमन एंट्री कर रहे हैं, जब यहाँ से नीचे जाबे कह रहिस हे, हाँ, नीचे जाना है, नीचे ही जाना बोल रहिस ना? नीचे तो बोलिस। हाँ, चलो संगवारी हो, वहाँ पूछे हन, एक्चुअल में का हमन फोन नहीं करे हन, हमन का डायरेक्ट जाबो कहिके। नीचे हमन गलत जात हन, काबर संगवारी हो, गलत है। चलो, यू टर्न लो, यू टर्न लो। यू टर्न लो। का संगवारी हो ना, कार पार्किंग हरे, मन गलत जगह आ गेन। त हमन जाथन एती ले, ए तरफ जाबो। ओ हल्ला गुल्ला होत ती हर ऐसे लगत संगवारी हो मोला। स्वागत है हमारे हॉस्पिटल। बिल्कुल, बिल्कुल। हमारी ये फाइनली हमन जस्ट पहुंच गए हैं, है नहीं? देख सकते हो। चंद्रा भाई ये दे। जय जोहार भाई। जय जोहार मोर चंद्रा भाई। बिल्कुल, बिल्कुल, बहुत अच्छा लगा थे। और भैया, तो चलो संगवारी भाई, देख कैसे हमन अभी हमन रुक गए, सब झन आए के नाम नहीं लेते। हाँ, हौले हौले से काम होता है कहा। वो देखो संगवारी। चलो अभी सबके पाँव परे, तेला देख लो पहली। फिर से लोकेशन भेज रहा हूँ मैं, नया लोकेशन है। तो चला मेघा, हाँ ना? तो चलो संगवारी, अब फाइनली अंदर जाने वाला है। देखो संगवारी हो, बहुत बहुत बधाई हो भैया आपको। तय संगवारी हो, भाभी है, बढ़िया से भाभी। तो संगवारी हो, घुसे से पहले सैनिटाइजर ये करवात मेघा है। हाँ, सही बात है। चलो सब, हाँ, हैंड सैनिटाइज करो भाई, चलो हैंड सैनिटाइज करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जय जोहार। देखो संगवारी हो। अमर भाई, दे दिए एक बार। जय जोहार संगवारी हो। विनोद भाई। तो ये दे, वो टाइम के सुरता करत रहिसे विनोद भाई है, कहाँ है भाभी है की? वो टाइम बाबू तबीयत खराब रही। हाँ, मीटअप हो गए नहीं? सच में? फेर कैसे कर? हाँ, सही बात है। हाँ रे। वो टाइम बेबी आइस तक देखे हो ना, तो पतली रही। हाँ। हेल्थ कैसे पूरा? ओकर हेल्थ आ गया, मैं सुखा के मोला सुखा के मैं मोटा हो गया, मेरे खड़ा गया, मोटा। तो मोटाबेच करबो गा। तो नोनी अभी सो हे, देख सकथो, बड़ सुंदर दिखत, बड़ सुघर दिखत हे। भैया फेस में लगत ना? हैं? मोला भैया फेस में दिखत। हाँ, ओकरे फेस में थे। थोड़ा बहुत गुण है नहीं, भाभी के भी गुण है भाई। पहला बच्चा अक्सर पापा जी से दिखे ना। हाँ, पहला बच्चा पापा जी से दिखे। अगर हमर घर का अच्छा से। हाँ। देख सकथो, मस्त थंबनेल वमनेल पर भाई मन भी फोटो वगैरह खींचत हे। ये दे, है नहीं, अउ माँ बढ़िया लगिस मिल के। एक नंबर। सब, हाँ। सब, इकर मन संग भी मुलाकात होही कि सोचे नहीं रहे हो। अचानक सरप्राइज हो गया। हाँ। वाह, ये कैसे करात गा, कैसे करात रहे? अच्छा, धीरे धीरे कहात का। बढ़िया लगिस मेघा? बहुत अच्छा लगिस हे। आहू आहू कहात रहे। हाँ, बहुत दिन के शौक रहिस हे सबसे मिले के। हाँ। हॉस्पिटल के कर सती। धीरे धीरे। हाँ, है नहीं, बढ़िया लगिस मिल के। हाँ संगवारी, तो विनोद भाई से थोड़ा बहुत बात कर लेता हूँ। तो भाई, बधाई हो यार, बहुत बहुत धन्यवाद। पापा बने खुशी रहिथे ना यार, एकदम मस्त। वो पहली बार बने रहे ना, एकदम का बताऊँ। ये मोर लइका देखो संगवारी हो, बहुत ज्यादा खुशी होथे, मड़ी आथे। बढ़िया। भारी खुश हो। बहुत अच्छा खेलत हे वो, तो इसलिए खेलत रहिथे वो। छोटे दीदी आगे निकल, ज्यादा खुशी ना। तो सुन ना, जब नोनी आइस हे, तो पूरा रिएक्शन रहिस हे, ओकर आने वाला हे नहीं वीडियो के, नहीं आने वाला हे। पूरा फैमिली का रिएक्शन डाल देने हो। अच्छा, मैं नहीं देखा हूँ यार, लेकिन मैं अभी देखूँ। अमन भाई थोड़ा जरूर देखूँ। देखे हे, ओकर वजह से थोड़ा लेट हो गया। कैसे अमन भाई? हाँ भाई, मैं लेट हो गया हूँ थोड़ा, लेकिन मैं देखूँ संगवारी। देखो तीना कैसे करत, देख तक चला मन देखत हे मस्त खेलत खेलत। कैसे कर ला ले? अले, कैसे कर ला है? ओ संगवारी हो दे, बैठ गया, खड़े रहिस हे। हाँ। सबो भाई मन अब एक जगह सकला गे हन, अउ विनोद भाई भी मस्त बैठे हे। तब का चलत गा, का प्लानिंग चलत एक जगह सकला के? अब देख, अब जहाँ क्रिएटर क्रिएटर मिल गए तो नया नया आइडिया दिमाग में घूमते ही रहिथे। हाँ। अब अभी बर बिहाव के सीजन चलत हे, अब एक जगह दूसरा जगह कूदना रहिथे। अच्छा। अब सबो ल एक संग एक रूटीन में लेके चले ल पड़थे। हाँ। तो सोचत हन क्यों ना आज बारात घलो शामिल हो लिया जाए। ऐसे का? त देखो संगवारी हो, आज हमन जाने वाला हन बारात, लेकिन जाबो त नहीं, तेल तुमन ला देखाहूँ। लेकिन ओते देखो, हो सकथे देखे हूँ। हाँ, मोर सुरता नहीं आथे, लेकिन हो सकथे। चलो तो मैं निकला था। वो घर में जो स्केच टंगा है, वो उधर किसी भी ना, मतलब अच्छा, वही बनाए हो जी? हवे ना घर में, वो दिन देखी नहीं कैसे? हाँ, हाँ। लेकिन जस्ट पीछे रही। ठीक, ठीक, ठीक। अच्छा, ओकरे बात करत रहिस गए है। ठीक, ठीक, ठीक। मोर, हाँ, अच्छा, ठीक है, ठीक है। तो चलो संगवारी, ओकरे से मिलाहूँ मैं। त संगवारी हो, ए हरे नोनी के दादी अउ ए हरे नोनी के नानी, अउ दोनों पहिने हे हरियर के लुगरा, मैचिंग मैचिंग साड़ी। बॉर्डर हल्का जुल्का मिलत हे साड़ी हा। उल्टा पुल्टा कहि देस नहीं। का हो गे जी? कहीं नहीं हो। लाइक कर के दिन माँ। ऐसे कर दे, ऐसे, ऐसे। माँ मोर शर्मा गे गा, कहीं नहीं बोले। अउ संगवारी हो, एती भाई मन ए दे, अउ ए दे, बिदा लेवत हे, हमू मन लेबो न किसे माँ बिदा? अभी एक करीब बाद में लेबो। हाँ, ओदे संगवारी हो ओती देख सकथो। अउ खिलेश भाई मन ह भी बिदा लेवत हे। बिल्कुल होही। जरूरी हे ता, जरूरी मा इसने ना हुकारू देत जाबे, जल्दी करही। ता जल्दी बिहाव करवाना छे। ता कोन कोन ला शिवम भाई के शादी के जल्दी संगवारी कमेंट करके बताना छे तुमन ला। संगवारी हो ए दे, अब सब झन जाए बर हमन हा ओहे हो गे हन। अउ ए दे विनोद भाई हा, त एती अभी चलत हे। हाँ, बिल्कुल मौका पड़ही, अउ हजार बार मौका पड़ही, बिल्कुल जाना हे, हर बार आना हे, ठीक हे। त हो गे।